हमार भोजपुरी में कविता बा जौन के शीर्षक बा हमार गौवा, जौन कि हमार अपन गांव पर बा। हमरा गांव में का बा एकदम सब सही सही बात बा, रउरा सब सुनी जा। हमरा गांव के परिचय इहे बा। हमार गौवा बाटे सबसे निराला। पश्चिम में बहेला बड़की नहरिया आ चारू ओरे लहसेला खेतवा बधरिया। पश्चिम में बहेला बड़की नहरिया, चारू ओरे लहसेला खेतवा बधरिया आ पूर्व में बा ठकुरवारी शिवाला। हमार गौवा बाटे सबसे निराला। ये गांव के चौहद्दी हो गई। चाहे हो सूखा चाहे दहासिल, चाहे हो सूखा चाहे दहासिल आ कब्बो ना कम होके खेतवा के फसिल। चाहे हो सूखा चाहे दहासिल कब्बो ना कम होके खेतवा के फसिल आ सबही किसानन के मन हरसाला। हमार गौवा बाटे सबसे निराला। चढ़ते दशहरा मन अगर आला, चढ़ते दशहरा मन अगर आला आ दुर्गा जी के मूर्ति गाँव में रखाला आ चांद बिजुली तारा से धूम मची जाला। हमार गौवा बाटे सबसे निराला। गाँव ही मारुति बा, गाँव ही मारुति बा, गाँव ही बा मार्शल आ गाँव ही के ट्रैक्टर बा आ गाँव ही के ड्राइवर आ गाँव ही के पालकी के सट्टा लिखाला। हमार गौवा बाटे सबसे निराला। आपस में सब कोई हिलमिल रहेला, आपस में सब कोई हिलमिल रहेला आ कलम किताब सबका हाथे शोभेला। आपस में सब कोई हिलमिल रहेला, कलम किताब सबका हाथे शोभेला आ झूमेली धरती आकाश गुनगुनाला। हमार गौवा बाटे सबसे निराला। हमारा गांव के नाम मसोना बा। सुनिए, गौवा मसोना है थाना संझौली आ जिला रोहतास विक्रमगंज कचहरी। नोखा बाजार जहाँ सब कुछ बिचाला। हमार गौवा बाटे सबसे निराला। नामवा गायत्री ह, नामवा गायत्री ह, गृहिणी कहाईला आ हिंदी भोजपुरी में कविता बनाईला आ एके में गुंथीला दोनों के माला। हमार गौवा बाटे सबसे निराला। हमार गौवा बाटे सबसे निराला।